अस्सलामुअलैकुम लास्ट ज़ाहिर में सभिनी दोस्तनि खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार कयूं था। अॼु जो पंहिंजो नओं टॉपिक आहे आफ्टर एग्ज़ामिनेशन ऑफ द विटनेस। हाणे आर्टिकल 155 रिफ्रेशिंग मेमोरी। हाणे ख़ासि करे छा हूंदो आहे जॾहिं बि कंहिं जाइ वारदात हूंदी आहे, को पुलिस वग़ैरह या इन्वेस्टिगेशन ऑफिसर हूंदो आहे, त उहो जेको कुझु थियो हुजे त उहो पंहिंजो कंहिं अहिड़े पने ते लिखे थो जेको अॻिते हली कंहिं कोर्ट में जेकॾहिं उहो एविडेंस रिकॉर्ड कराए थो त उहो उन वक़्तु उहो उन पेज खे पढ़ी सघे थो ऐं उनखे रिफ्रेशिंग मेमोरी जेकॾहिं उहो करे उन सां गॾु जेको अहिड़ो को रिलेटेड को आहे त उहो उन में एविडेंस रिकॉर्ड कराए सघे थो। हाणे आर्टिकल 155 सब आर्टिकल 1 आहे जेको चए थो अ विटनेस में वाइल अंडर एग्ज़ामिनेशन फ्रेश हिज मेमोरी बाय रेफरिंग टू एनी राइटिंग मेड बाय हिमसेल्फ एट द टाइम ऑफ द ट्रांजेक्शन concerning which he is questioned or so soon afterward that the court considered it likely that the transaction was at that time fresh in his memory. हाणे जेकॾहिं को बि जेको विटनेस जेको आहे जॾहिं एग्ज़ामिनेशन में ॾिए थो त उहो पंहिंजो जेको पंहिंजे हथ सां जेका उन लिखी हूंदी उहा त उहा उनखे जेकॾहिं कोर्ट सम्झी सघे थी त उहो उन माण्हू लाइ लाज़मी आहे उनखे रिफ्रेश करे यादि करे त उहो जेको कोर्ट में उन वक़्त में छा थियो हुयो त उहा उनखे इजाज़त ॾेई सघे थी त उहो कागज़ उहो जेको उन जी राइटिंग में लिखियलु उहो उनखे पढ़ी सघे थो। ऐं ख़ासि करे उन्हनि काफ़ी कहिड़ा वाक़िया थींदा आहिनि, केसिस साल ॿ साल हलंदा आहिनि, त हाणे हर उन माण्हू खे जेको उनमें आहे त उहे फैक्ट्स उहे या यादि न रहंदा त उन में जेको हूंदो आहे त उहे जेके मेन थिया जेके उन लिखियो हूंदो रिकॉर्ड त उनखे पढ़ी करे ॾेई सघंदा बयानु। सब आर्टिकल 2 में आहे द विटनेस में आल्सो रिफर टू एनी सच राइटिंग मेड बाय एनी अदर पर्सन एंड रीड बाय द विटनेस विद इन द टाइम एफ्रोसेड इफ व्हेन ही रीड इफ ही न्यू इट टू बी करेक्ट। हाणे उहो जेको विटनेस जेको जेको अहिड़ो का राइटिंग रेफर करे थो जेका के ॿिए कंहिं माण्हू ज़रिए लिखी वई हुजे ऐं हिनखे पढ़ी ॿुधाए वियो हुजे ऐं हिन जे चवण जे मुताबिक़ त उहो बि जेको आहे त उहो करेक्ट सम्झो वेंदो। माना को अहिड़ो आहे जेको ॿिए कंहिं खां लिखाराए थो ऐं वग़ैरह उहो इन हिसाब सां त मूंखे अॻिते हली के कमु ईंदी। सब आर्टिकल 3 में whenever a witness may refresh his memory by referring to any documents he may with the permission of the court refer to a copy of such documents. हाणे जॾहिं को जेकॾहिं को बि विटनेस आहे जेको पंहिंजी मेमोरी रिफ्रेश करण लाइ को रेफरेंस या अहिड़ो को डॉक्यूमेंट्स कोर्ट जे अॻियां ॾिए थो त उहा कोर्ट जी परमिशन उनखे माना वठी कोर्ट खां उहा उनजी कापी अहिड़ी डॉक्यूमेंट्स जी ॾेई सघे थो। प्रोवाइड डेट में द कोर्ट बी सेटिस्फाइड दैट देयर इज़ सफिशिएंट रीज़न फॉर द नॉन प्रोडक्शन ऑफ द ओरिजिनल। उन वधीक ॿुधण लाइ कोर्ट जेकॾहिं मुतमिन थी सघे थी त उन जेको ओरिजिनल डॉक्यूमेंट्स को मिसप्लेस थिए या कंहिं ॿी कंहिं जॻह ते आहे त उन जी जॻह ते उहो जेको सेकेंड एविडेंस हूंदो जेको असां चऊं त ओरिजिनल खां हटी करे जेको ॿियो हूंदो त उनमें उहो जेको हूंदो एक्सेप्ट कयो वेंदो। सब आर्टिकल 4 में एन एक्सपर्ट में रिफ्रेश हिज मेमोरी बाय रेफरिंग टू प्रोफेशनल ट्रीटीज़। हाणे उहे एक्सपर्ट जीअं ख़ासि करे मेडिकल ऑफिसर हूंदा आहिनि, कुझु अहिड़ा जेके हूंदा आहिनि मेडिकल रिपोर्ट जेके सर्टिफिकेट ठाहींदा आहिनि, उन्हनि में जेकॾहिं उहा रिपोर्ट पढ़णु चाहिनि त जेको उन्हनि जो प्रोफेशनल ड्यूटी चइजे या ट्रीटी चइजे त उहो बि उहो रिफ्रेश करे सघनि था। उनखां बाद में आर्टिकल 156 टेस्टमनी टू फैक्ट्स स्टेटेड इन डॉक्यूमेंट मेंशन इन आर्टिकल 155। हाणे उहो जेको आर्टिकल 155 में पाण पढ़ी आयासीं उन्हनि सां जेके जेको डॉक्यूमेंट्स आहे उहे जेके फैक्ट जेकॾहिं उहो गवाही ॾियनि था या उनमें जेके मेंशन थियल आहिनि जेके 555 में पढ़ी आयासीं उन्हनि जी ॻाल्हि थो करे। A witness may also testify to facts mentioned in any such documents as is mentioned in Article 155, though he has no specific recollection of the facts themselves, if he is sure that the facts were correctly recorded in the documents. हाणे उहो जेको विटनेस आहे जेकॾहिं पंहिंजी गवाही ॾे थो टेस्टिफाई करे थो उन्हनि फैक्ट्सनि जे जेको मेंशन थियल हुया अहिड़े के ख़ासि डॉक्यूमेंट में जेके आर्टिकल 155 में ॿुधायल आहे, इन जे बावजूदि जेकॾहिं उन बारे में उन जेके स्पेसिफिक अहिड़ी का रिकलेक्शन न आहे उन्हनि फैक्ट्सनि जे जेको पंहिंजे पाण में उन बयानु कया हुआ, जेकॾहिं हू सम्झी सघे थो इहे त जेके उहे लिखिया विया हुआ त उहे बाक़ाइदे प्रॉपर तरीक़े सां सही तरीक़े सां उन डॉक्यूमेंट्स में लिखिया हुआ त उहे बि कोर्ट में ॾेई सघे थो। हाणे हिनखे पाण सम्झी था इलस्ट्रेशन मां A bookkeeper may testify to facts recorded by him in books regularly kept in the course of business. हाणे उहो जेको बुकनि जी जेको सार संभाल उन्हनि जी ख़ासि करे लाइब्रेरी में हूंदा आहिनि, उहे जेकॾहिं को गवाही ॾियनि था त उन्हनि फैक्ट्सनि जे बारे में जेको हू पंहिंजे रोज़मर्रा जो जेको बिज़नेस या जेको हुनजो कमुकारु हुयो लाइब्रेरी में त उहे जेके बुकनि में उहा डायरी में अपडेट कंदो रहंदो हो। इफ़ ही नोज़ डेट द बुक्स वर करेक्टली कीप्ड, जेकॾहिं हुनखे ख़बर आहे त उहे बुक उहे उन जॻह ते सार संभाल मतिलबु उन्हनि जी थींदी रही सही तरीक़े सां रखियलु हुया, although he has forgotten the particular transaction in charge, इवन जेकॾहिं हुन खां का अहिड़ो उन्हनि जेको ट्रांजेक्शन थी उनजी जेका एंट्री उहे उन खां विसरी वई हुजनि त बि उहो उनजो करेक्ट सम्झो वेंदो। उनखां बाद में आर्टिकल 157 राइट ऑफ एडवर्स पार्टी एज टू राइटिंग यूज़ टू रिफ्रेश मेमोरी।
हाणे एडवर्स पार्टी उहा जेकॾहिं अपोज़िट साइड जी जेकॾहिं उहा जेकॾहिं चाहे थी कहिड़ा राइटिंग में लिखियलु आहे त उहो बि हुनखे रिफ्रेश मेमोरी तौरु डॉक्यूमेंट्स या अहिड़ो कुझु वठी सघे थी. Any writing referred to under the provisions of the two last proceedings article must be produced and shown to the adverse party. If he requires it, such party may, if he pleases, cross-examine the witness thereupon. हाणे उहा जेका राइटिंग जेका लिखियलु जेका पाण ॿुधायासीं 155 में को जेकॾहिं पुलिस वारो जेकॾहिं आहे उनखे जेकॾहिं जेको को अॻु एडवर्स पार्टी आहे उनखां उहा चए थी त भाई इहो असांखे प्रोड्यूस कयो वञे. इहे अहिड़ी जेके उहा क्रास एक्ज़ामाइन में कमु ईंदो त जीअं ख़ासि करे पाण वटि मशीनमा हूंदा आहिनि पुलिस जेके हूंदा आहिनि उन्हनि जा बयान हूंदा आहिनि उन्हनि खे अपोज़िट जेका साइड जी हूंदी आहे वकील या एडवर्स पार्टी उहा उन्हनि खां वठी करे उन्हनि ॾिसंदी आहे त हुननि बयान कहिड़ा कहिड़ा ॾिना आहिनि उनखे जीअं अॻिते क्रास एक्ज़ामाइन में कमु अची सघनि. उनखां बाद में आर्टिकल 158 प्रोजेक्शन ऑफ डॉक्यूमेंट्स. हाणे उहो डॉक्यूमेंट्स जेके उनजो कीअं घुराइजनि या उनजो प्रोजेक्शन कहिड़े तरीक़े सां थींदी. सभु आर्टिकल 1 में आहे. A witness summoned to produce a document shall, if it is in possession or proof, bring it to the court, notwithstanding any objection which there may be to its production or to in its admissibility. The validity of any objection shall be decided on by the court. हाणे उहो जेको डॉक्यूमेंट जेको कहिड़ी कंहिं पार्टी वटि आहे या विटनेस आहे जंहिंखे समन कयो थो वञे त तव्हां उहो डॉक्यूमेंट प्रोड्यूस कयो जेको तव्हांखे पोज़ेशन जी पावर में हुयो उहो तव्हां वटि आहे उहो कोर्ट जे साम्हूं खणंदो. इन सां उहो को बि तालुक न उन ते को ऑब्जेक्शन लॻियल आहे या उन जेका एडमिसिबिलिटी जेकॾहिं उहा साबित बि करणी आहे या को ऑब्जेक्शन जेको वैलिडिटी जेकॾहिं थी बि थी त उहा बि कोर्ट में हली. फ़िलहालु जेकॾहिं तव्हांखे जेको डॉक्यूमेंट्स अव्हां वटि आहे या कंहिं वटि आहे उहो कोर्ट में पेश करिणो आहे. सब आर्टिकल 2 में द कोर्ट if it sees fit may inspect the documents unless it refers to the matter of state or take other evidence to enable it to determine on its admissibility. हाणे जेकॾहिं कोर्ट जेकॾहिं सम्झी सघे थी त उन डॉक्यूमेंट्स खे इंस्पेक्ट करे सघे थी जेसि ताईं अहिड़ो को रिफर्स जेको कंहिं जेका मैटर कोलो रिफर थियल न हुजे या अहिड़ो कोई एविडेंस इनेबल करे सघे थी उनजी एडमिसिबिलिटी खे साबित करण लाइ. उनखां बाद में आहे सब आर्टिकल 3 में if for such a purpose it is necessary to cause any documents to be translated, the court may, if it thinks fit, direct the translator to keep the content secret unless the document is to be given in evidence, and if the translator disobeys such direction, it shall be held to have committed an offence under section 166 of the Pakistan Penal Code 1860. हाणे जेकॾहिं अहिड़ो को मक़सदु सां जेकॾहिं को सम्झी सघे थो उन डॉक्यूमेंट्स खे कहिड़ो ट्रांसलेट कराए थो उनखे अहिड़ी लैंग्वेज में लिखियलु आहे जेका उन माण्हू खे ख़बर आहे उन जेकॾहिं को सम्झी सघे थी त जेकॾहिं उहो बहितरु आहे त उन डॉक्यूमेंट्स खे ट्रांसलेट कयो वञे ऐं उहो जेको उनखे जेको ट्रांसलेटर आहे उनखे ट्रांसलेट करे थो त उनखे कोर्ट बाउंड कंदी त तव्हां इहो जेको बि डॉक्यूमेंट जा कंटेंट आहिनि इहे सीक्रेटली रखिया वञनि जेसि ताईं उहो डॉक्यूमेंट जेको एविडेंस तौरु पेश नथो कयो वञे. जेकॾहिं उहो ट्रांसलेटर मतिलबु इनकार करे थो या अहिड़ी लापरवाही करे थो जेके डायरेक्शन कोड उन्हनि खे ॾिनियूं हूं त उहो जेको अफेंस कमिट कंदो उहो 166 पाकिस्तान पिनल कोड में ॿुधायलु आहे. उनखां बाद में आर्टिकल 159 गिविंग एज एविडेंस ऑफ डॉक्यूमेंट्स कॉल्ड फॉर एंड प्रोड्यूस ऑन द नोटिस. हाणे उहे जेको एविडेंस जेके डॉक्यूमेंट ॾियणु खपंदो जेके उन्हनि खे प्रोड्यूस करण लाइ नोटिस ॾिनो वियो हुजे. When a party calls for a document which he has given the other party notice to produce, and such documents is produced and inspected by the party calling for its production, he is bound to give it as evidence if the party producing it requires him to do so. हाणे जेकॾहिं का अहिड़ी का पार्टी आहे कहिड़ी केस में जेकॾहिं कॉल करे थी त मूंखे उहो डॉक्यूमेंट्स ॾिनो वञे जेका अदर पार्टी जेका नोटिस ॾींदी हुनखे त मूंखे इहो डॉक्यूमेंट्स तव्हां प्रोड्यूस करे ॾिनो वञे. अहिड़ो जेकॾहिं डॉक्यूमेंट प्रोड्यूस थी थो वञे त उनखे उहा पार्टी इंस्पेक्ट कंदी या अहिड़े उनखे प्रोडक्शन लाइ घुराईंदी त इहो डॉक्यूमेंट असांखे ॾियो असां इंस्पेक्ट करियूं वाक़ई हिननि जे विच में का अहिड़ी एग्रीमेंट थी या अहिड़ो को बयानु हुयो त असां हुनखे पक कयूं ऐं उहो पार्टी उहा बाउंड आहे उनखे उहो एविडेंस ॾियण लाइ जेकॾहिं पार्टी उनखे रिक्वायर करे थी त भाई इन तव्हां लाज़मी तव्हां उनखे डॉक्यूमेंट्स प्रोवाइड कंदो. उनखां बाद में आर्टिकल 160 यूज़िंग एज एविडेंस ऑफ डॉक्यूमेंट्स प्रोडक्शन ऑफ विच वाज़ रिफ्यूज़ड ऑन नोटिस. हाणे उहो जेको एविडेंस हो जेको उहो डॉक्यूमेंट जेको प्रोडक्शन जेको घुरायो वियो जेकॾहिं उहो रिफ्यूज़ थी थो वञे या नोटिस ते अॻिली थोरी जेकॾहिं हुनखे प्रोड्यूस नथी करे. When a party refuses to produce a document which he has had notice to produce, he cannot afterwards use the documents as evidence without the consent of the other party or the order of the court.
हाणे उहा जेकॾहिं पार्टी रिफ्यूज़ करे थी त मां उहो डॉक्यूमेंट्स जेकॾहिं कोर्ट में प्रोड्यूस न कंदुमि, जेको नोटिस जेको कोर्ट जे तरफ़ां हुनखे ॾिनो वियो त भाउ तव्हां उन वक़्तु प्रोड्यूस कयो। हाणे इन खां बाद में जेकॾहिं उहो रिफ्यूज़ करे थो, उन खां बाद में उहो डॉक्यूमेंट उहो पंहिंजी मर्ज़ी सां कोर्ट में नथो पेश करे सघे, या वरी जेसि ताईं कोर्ट या उन अदर पार्टी खां उहो कंसेंट नथो करे, परमिशन न हुजे उन खां, इन खां सवाइ उहो पंहिंजी मर्ज़ी सां डॉक्यूमेंट्स नथो ॾेई सघे। इलस्ट्रेशन में सम्झूं था, एस वुज़ बी ऑन एन एग्रीमेंट एंड गिव्स बी देयर नोटिस टू प्रोड्यूस इट। हाणे ए जेको बी ते केस दाख़िल करे थो न एग्रीमेंट जे तहत, ऐं जेको बी खे जेको नोटिस ॾिए थो त तूं उहो प्रोड्यूस कर मूंखे। एट द ट्रायल ए कॉल्स फॉर द डॉक्यूमेंट्स एंड बी रिफ्यूज़ टू प्रोड्यूस इट। हाणे जॾहिं ट्रायल हले थो त ए जेको आहे उहो बी खे चए थो त भाउ मूंखे इहो डॉक्यूमेंट्स प्रोड्यूस कर, ऐं बी जेको आहे उनखे प्रोड्यूस करण खां मना करे सघे थो। ए गिव्स सेकेंड रिविजन्स ऑफ इट्स कंटेंट्स। हाणे ए जेको आहे हुनजो जेको कंटेंट्स आहे हुनजो सेकेंडरी अहिड़ी का फोटो कॉपी न पई आहे जेका उहा हुनखे ॾिए थो। बी सीक्स टू प्रोड्यूस द डॉक्यूमेंट इट्स सेल्फ टू कंट्राडिक्ट द सेकेंड रिविजन्स गिवन बाय ए। हाणे बी त जेको आहे प्रोड्यूस करे थो उहो डॉक्यूमेंट जेको कंट्राडिक्ट सेकेंड रिविजन्स खे करण लाइ जेको हो पंहिंजी राज़ खुशी आहे। आर इन ऑर्डर टू शो द एग्रीमेंट इज़ नॉट स्टैम्प्ड ही कैन नॉट डू सो। हाणे इन त इहो न सोचे त उहा जेका एग्रीमेंट जी स्टैम्प थियल न आहे तॾहिं मां हिन जे अगेंस्ट में खणी आहियां या कूड़ी आहे, या वरी हू ईअं जेको कयो उहो पंहिंजी इन जी मर्ज़ी खां सवाइ नथो करे सघे, माना पंहिंजी राज़ ख़ुशी त उहो डॉक्यूमेंट्स नथो ॾेई सघे त जेसि ताईं हुनखे कंट्राडिक्ट करे या अहिड़ो कुझु। जेकॾहिं उहो करे थो त उहो अॻे पार्टी खां इजाज़त वठंदो या कोर्ट खां कंसेंट वठंदो। उनखां बाद में आर्टिकल 161 जजिस पावर टू पुट क्वेश्चन आर ऑर्डर प्रोडक्शन। हाणे उहो जेको जजिस जा जेके पावर हूंदा उहो अहिड़ो सुवाल जवाबु करे सघंदा, जेकॾहिं जज सम्झी सघे थो त हिन खां विटनेस खां इहे सुवाल करणु खपे या अहिड़ो कोई डॉक्यूमेंट जेकॾहिं आहे त प्रोडक्शन उन बारे में आहे। The judge may, in order to discover or to obtain proper proof of relevant facts, ask any question he places in any form at any time of any witness or of the parties about any fact, relevant or irrelevant, and may order the production of any documents or thing, and neither the parties nor their agents shall be entitled to make any objection to any such question or order, nor without the leave of the court to cross-examine any witnesses upon any answer given in reply to any such question. हाणे जेको आर्टिकल 161 में ॿुधायल आहे, जेकॾहिं जज चाहे त उहो जेको ऑर्डर करे सघे थो उन जेको प्रॉपर उनजो जेको फैक्ट्स आहिनि उन जेको प्रूफ ॾियण लाइ अहिड़ो को सुवालु पुछी सघे थो कंहिं जॻह जे बारे में, अहिड़ो को माना कंहिं वक़्त जे बारे में, कंहिं बि विटनेस खां कंहिं बि पार्टी खां उन फैक्ट्स सां जेको रेलिवेंट हुजे या रेलिवेंट न हुजे, को बि अहिड़ो उहो सुवालु करे सघे थो त उन प्रोडक्शन ॾिनी वञे, उहो को ऑर्डर पास कंदो कंहिं बि डॉक्यूमेंट जी या उन शइ जी, त उहा पहिरियों उहा खणी अचो। न को वरी उहा पार्टी हूंदी, न को वरी उन्हनि जा एजेंट हूंदा त उन ते जेको जज साहिबु जेको ऑर्डर कयो आहे उन जेको ऑब्जेक्शन हलनि या जेको सुवाल ते उन खां जवाबु ॾियण खां इनकार कनि। न को वरी कोर्ट जी मर्ज़ी खां सवाइ उहे क्रॉस एग्ज़ामाइन कंहिं विटनेस कंदा उन्हनि जवाबनि ते जेके रिप्लाई में ॾिना विया हुजनि उन सवाल जे में। प्रोवाइडेड द जजमेंट मस्ट बी बेस्ड अपॉन फैक्ट डिक्लेयर्ड बाय द ऑर्डर टू बी रेलिवेंट एंड ड्यूली प्रूव्ड। इन में वधीक ॿुधायल आहे जजमेंट जेका उहा हूंदी त बेस्ड अपॉन उन्हनि फैक्ट्सनि हूंदी जेके डिक्लेयर कया वेंदा उन ऑर्डर में, जेके जज साहिबु कंदो जेके रेलिवेंट हूंदा ऐं उहे ड्यूली प्रूव जेके हूंदा आहिनि कोर्ट जे स्टैम्प जे तहत साबित थी सघंदा। Provided may also that this article shall not authorize any judge to compel any witness to answer any question or to produce any document which such witness would be entitled to refuse to answer or produce under Article 4 to 14, both inclusive the question were asked for the documents were called for by the adverse party, nor shall the judge ask any question which it would be improper for any other person to ask under Article 143 or 144, nor shall he dispense with the primary evidence of any document except in the cases hereinafter before or accepted. हाणे में जेको वधीक ॿुधायल आहे त को बि जेकॾहिं आर्टिकल जेको कंहिं जज खे उहो इख़्तियार नथो ॾिए त उहो कंहिं बि विटनेस खे उन जवाबु ॾियण खां, उन सुवाल जे जवाबु ॾियण खां मना करे सघे त तूं अहिड़ो कोई डॉक्यूमेंट जेकॾहिं आहे जेकॾहिं उहो रिफ्यूज़ करे थो या प्रोड्यूस करे थो, जेको आर्टिकल पाण 4 खां 14 ताईं ॿुधाए थो, त को कंहिंखे बाउंड नथो करे सघे त इन डॉक्यूमेंट्स कर। हाणे बहुत जेके बि इंक्लूसिव आहे, जेकॾहिं अहिड़ो को क्वेश्चन जेकॾहिं उन डॉक्यूमेंट्स जे बारे में पुछो वियो आहे त उन एडवर्स पार्टी खां, न को वरी जजूं अहिड़ो को सुवाल करे सघे थो जेको इम्प्रॉपर हुजे कंहिं ॿिए कंहिं पर्सन लाइ, जेको अंडर आर्टिकल 143 144 में पाण पोइ पढ़ी आयासीं। न को वरी अहिड़ो डिस्पेंस कंदो अहिड़ो को प्राइमरी एविडेंस उन डॉक्यूमेंट सां रिलेटेड, सवाइ उन्हनि केसनि खां जेके ॿुधायल हुया मेन शइ 143 खां 144 में।